अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सिंध टेलीविजन न्यूज़ जे पारां मां आहियां मुंहिंजो मेज़बान फ़याज़ नाइच। नाज़रीन, अॼु असां प्रोग्राम कंदासूं पाकिस्तान जे अंदरि जेका आहे जेके मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ क़िस्म जा नज़रियाती मसइला जेके आहिनि उहे ज़ेर बहस ईंदा रहनि था। उन हवाले सां ताज़ो हिकिड़ी डेवलपमेंट थी आहे। पाकिस्तान आर्मी जे अॻूणे रिटायर्ड जनरल अमजद शोएब साहब जेका आहे पंहिंजी हिकिड़ी सोशल मीडिया ते हिकिड़ी वीडियो जारी कई आहे, जंहिंमें हुन पाकिस्तान जे हिकिड़े मारूफ़ स्कॉलर नामियारे पंहिंजो स्कॉलर डॉक्टर परवेज़ हुदवाई जे ख़िलाफ़ु जेका आहे उन गुफ़्तगू कई आहे। उनमें हुन जेके ॿ चारि इल्ज़ाम लॻाया आहिनि उनमें हुनजो चवणु इहो आहे त हीउ डॉक्टर परवेज़ हुदवाई डॉक्टर ए.क्यू ख़ान जे ख़िलाफ़ु हुयो ऐं हुन ए.क्यू ख़ान जी क़बर जे मथां अलामती क़बर ठाहे उनजे मथां जेका आहे उनखे जेको आहे जूता हया हुआ ऐं उनजो इहो बि चवणु हो त हीउ पाकिस्तान जे न्यूक्लियर प्रोग्राम जे बि ख़िलाफ़ु आहे ऐं उन सां गॾोगॾु हुनजो इहो चवणु हो त हू पाकिस्तान खे का नॉर्मल रियासत नथो सम्झे ऐं टू नेशन थियरी खे हू क़बूल नथो करे। ऐं हुनजो चवणु इहो आहे अमजद जनरल रिटायर्ड अमजद शोएब साहब चयो आहे त जिनाह खे मोहम्मद अली जिनाह साहब क़ाइद अज़म मोहम्मद अली जिनाह खे डॉक्टर परवेज़ हुदवाई हिकिड़ो कन्फ्यूज़्ड माण्हू सम्झे थो ऐं हू मुस्लिम नेशन जे तसवुर में जेका पाकिस्तान जी आइडियोलॉजी आहे उनमें बिलीव नथो करे। हू बंगाली ऐं बलोच जेके नेशनलिस्ट मूवमेंट्स हुयूं या आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ु हुयो उन्हनि जी हिमायती आहे ऐं पाकिस्तान जी फ़ौज जे ख़िलाफ़ु आहे। ऐं उन हवाले सां उनजो इहो चवणु हो त हू उहो ई नैरेटिव पेश करे थो जेके करप्ट पॉलिटिशियन ऐं रॉ जेका आहे उहो करे थी पई। हुनजो इहो चवण बि आहे त परवेज़ हुदवाई जहिड़ा डॉक्टर परवेज़ हुदवाई जहिड़ा माण्हू जेके आहिनि उहे दुनिया पंहिंजो पाकिस्तान खां वधीक पाकिस्तान खां ॿाहिरि काफ़ी मक़बूल आहिनि, ख़ासि तरह पाकिस्तान जे दुश्मननि वटि। इहो आहे जनरल अमजद शोएब साहब जो मौक़ुफ़ जेको हुन वीडियो में रखियो आहे। पर यकीनी तौर ते पाकिस्तान हिकिड़ी रिलीजियस रियासत हुजे या पाकिस्तान हिकिड़ी सेक्युलर रियासत हुजे, इहो हिकिड़ो बहस मुबाहिसो पाकिस्तान जे सियासी मंज़रनामे ते हर वक़्तु रहे थो। पाकिस्तान जा काफ़ी माण्हू चवनि था त मज़हब जेको आहे उन जो रियासती मामलनि में अमल दख़ल न हुजे, जीअं दुनिया जे अक्सर मुल्कनि पंहिंजो इहो हिकिड़ा निज़ाम ठाहे वरिता आहिनि ऐं उनमें मज़हब जेको आहे उहो इंडिविजुअल रोल हुजणु घुरिजे। इहो हिकिड़ो नुक़्ता नज़र इहो आहे। जॾहिं त ॿिए तरफ़ वरी मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ जेके आलिम दीन आहिनि थोरे पाकिस्तान जे अंदरि जेके जनरल रिटायर्ड अमजद शोएब जहिड़ा माण्हू बि जेको आहे उहो इन तरह जे नज़रियाती लाइन खे टो कंदा रहनि था त पाकिस्तान हिकिड़ी रिलीजियस स्टेट हुजे जंहिंजा इस्लामी मुस्लिम रियासत जे बुनियाद ते ऐं टू नेशन थियरी जे बुनियाद ते हिकिड़ी मुस्लिम रियासत मुस्लिम नेशन जे बुनियाद ते उनजा आइडियोलॉजिकल ग्राउंड्स हुजनि। इन सॼे मामले ते गुफ़्तगू करण लाइ असां राब्तो कयो आहे मुल्क जे मारूफ़ तजज़िया सीनियर सहाफ़ी जनाब शाहीन कुरैशी साहब सां। जी कुरैशी साहब, ये जो आपने देखा जनरल अमजद शोएब रिटायर्ड जनरल अमजद शोएब साहब जो है वो अपना डॉक्टर परवेज़ हुदवाई के बारे में जो बातें कर रहे हैं, एक तो उसने कहा कि वो पाकिस्तान के न्यूक्लियर प्रोग्राम के ख़िलाफ़ हैं और डॉक्टर ए.क्यू ख़ान के ख़िलाफ़ हैं। उस पर तो डॉक्टर परवेज़ हुदवाई ने खुद भी जवाब दे दिया है कि वो डॉक्टर ए.क्यू ख़ान के ख़िलाफ़ नहीं है, लेकिन वो दुनिया में बम के ख़िलाफ़ हैं। वो चाहते हैं कि दुनिया में किसी के पास बम न रहे। लेकिन दूसरी जो बात जनरल अमजद शोएब साहब ने जो कही है परवेज़ हुदवाई के बारे में कि वो एक बुनियादी मसला है, क्योंकि ये शुरू से लेकर अब तक ये मामला इसी तरह चल रहा है। पाकिस्तान के अंदर कुछ लोग जो होते हैं वो कहते हैं कि टू नेशन थियरी और उसकी हिमायत करते हैं और वो कहते हैं कि पाकिस्तान एक थियोक्रेटिक रिलीजियस स्टेट होना चाहिए और पाकिस्तान की एक आइडियोलॉजी जो है वो उस पर बेस करती है। और वो ये भी कहते हैं कि तो इस तरह की जो बातें हैं, आपके ख्याल में आप बहैसियत तजज़ियानिगार के इस सारी चीज़ को किस तरह देखते हैं? शुक्रिया फयाज नाइक साहब। बात यह है कि इस कंफ्यूज और डिवाइडेड माशरे में फिर रिटायर्ड जनरल अमजद शोएब साहब ने जो एक काम किया है, अगर आपने वो उसको गौर से डेफिनेटली सुना है कि उसमें भी उन्होंने कहा कि हम मज़ीद गद्दार लोगों के बारे में राय देंगे। तो अगर आप उसको
غور سے دیکھیں کہ جو یہ انہوں نے شروع کیا ہے معاملہ، یہ جو ہے سند غداری کا سرٹیفکیٹ دینے کا معاملہ اور ڈسکریڈٹ کرنے کا، حب الوطنی کو شعبے میں ڈالنے کا، پاکستان کی افواج یا نیوکلیئر پروگرام کے خلاف ہونے کا، یہ ایک بڑا خطرناک ٹرینڈ ہے، کیونکہ انہوں نے ایک ڈی ڈی پی شروع کیا ہے۔ شاید ان کا مطمع نظر یہ ہو کہ وہ یوتھ چونکہ ایک جو ہے حود بھائی جیسے ویژنری آدمی کو جو سیکولر پاکستان کا اپنا ایک سیاسی نقطہ نظر رکھتے ہیں، دیکھیے وہ ایک سائنسدان ہیں MIT سے پڑھے ہوئے، لیکن وہ ایک سوشل سائنٹسٹ بھی ہیں، وہ سماج کے جو ہے علوم پہ بھی اپنے لیکچر دیتے ہیں اور ان کا حلقہ احباب بہت زیادہ ہے، بالخصوص وہ جو انہوں نے لگ بھگ 47 سال پڑھایا ہے تو بے تحاشا ان کا حلقہ اثر ہے، اور انلائٹنڈ بچے چاہے وہ لمس کے ہوں چاہے وہ جو ہے اسلام آباد یونیورسٹی کے ہوں، وہ ان کے حلقہ اثر میں شامل ہیں۔ ان کو اٹریکٹ کرنے کے لیے غالباً انہوں نے اپنا متنازعہ موضوع جان بوجھ کر چھیڑا ہے، جبکہ خود جو ہے یہ تو وہ اپنی بنیادی جو ہے ویڈیو میں ڈاکٹر حود بھائی بتا چکے ہیں کہ جو ہیں ڈاکٹر قدیر خان جنہیں وہ کہہ رہے تھے کہ بھی محسن پاکستان کو کے خلاف عرضہ سرائی کی، ان کی خبر کو کیا، وہ تردید ہو گئی ہے۔ اور دوسرے نمبر پہ یہ جن موضوعات کو چھیڑ رہے ہیں کتنے خطرناک انداز سے بلا سوچے سمجھے چھیڑ رہے ہیں کہ اگر لوگوں نے حقائق بتانا شروع کر دیے، جس طرح سے ڈاکٹر حود بھائی صاحب جو ہے محسن پاکستان جنہیں جنرل مشرف نے اندر بند کر دیا تھا محسن پاکستان کو، اگر ان کے خطوط باہر آنا شروع ہو گئے تو پھر یہ باتیں باہر آ جائیں گی نا کہ دوسرے ملکوں کی فوج ہوتی ہے، یہاں فوج کو ملک ملا ہوا ہے۔ تو یہ بڑی خطرناک ایک گیم کا آغاز کیا گیا ہے کہ اگر اس طرح باتیں نکلنا شروع ہوئیں تو متبادل بیانیہ بھی سامنے آئے گا۔ کیا ایسا سوال نہیں اٹھے گا کل کو کہ جناب جنرل امجد صاحب اگر افراد کے بارے میں بتانا ہے تو یحییٰ خان کی رنگینیاں، ضیاء الحق کے بھٹو کے قتل کی سازشیں، طالبانی کلچر کی تخلیق، اور یہ آئیے ان افراد کو بھی لیتے ہیں، کون سا جرنل بندے بیچتا رہا ہے اور ایئرپورٹ بیچتا رہا ہے۔ تو یہ ایک ڈیوائیڈڈ سوسائٹی کے اندر ایک خطرناک جو ہے طریقہ کار اختیار کیا ہے جنرل شعیب صاحب نے۔ یہ آلریڈی ڈسپیوٹڈ ہو جاتے ہیں جب وہ ٹی وی پروگرامز میں آتے ہیں، وہاں پر جن لوگوں نے اپنی زندگی صرف کی ہے صحافت میں، تاریخ میں، سیاست میں، تجزیہ میں، ان کے ساتھ وہ الجھتے ہیں، ان کو بھی وہ نہیں دیکھیں نا، دو چار چیزیں ہیں۔ ہم اپنا جنرل امجد شعیب کے بارے میں تو بات کرنے کے لیے ہم نہیں چاہ رہے کہ وہ ان کے، میں تو آپ سے یہ پوچھنا چاہتا ہوں کہ ٹو نیشن تھیوری، اسلام، پاکستان کی آئیڈیالوجی، مسلم ایز اے نیشن، اور یہ جو چیزیں ہیں یہ ایک نقطہ نظر ہے، اور وہ نقطہ نظر آج یہ جنرل امجد شعیب صاحب ہمیں نہیں سنا رہے، یہ نقطہ نظر شروع سے لے کر پاکستان کے اندر وہ اپنا رہا ہے۔ اور اس کے ساتھ ساتھ جو ہے جنرل صاحب نے بالکل واضح طور پر کہا ہے کہ یہ جو اپنا پرویز حود بھائی ہیں یہ بنگالی اور بلوچ جو نیشنلسٹ ہیں ان کے حمایتی ہیں۔ تو وہ جو جنرل صاحب کہہ رہے ہیں وہ کہہ رہے ہیں کہ پاکستان ایک مسلم ریاست ہے، مسلم ایک نیشن ہوتی ہے۔ ٹو نیشن تھیوری کا مطلب ہے کہ ہم مسلم نیشن کو ریپریزنٹ کرتے ہیں۔ یہ جو چیزیں ہیں اس پہ میں چاہ رہا ہوں کہ کیونکہ بات تو ہم نے باتوں پہ کرنی ہے، ہم نے جنرل شعیب صاحب پہ کیا کرنا ہے؟ اس کا آپ نے کہ اس میں تو وہ خود ان کا مقصد پورا ہوتا ہے کہ وہ ڈسکس ہوں جنرل امجد، لیکن جو ہماری نئی نسل کو یہ بتانا ہے تو نئی نسل تو خود یہ سوال کر رہی ہے کہ جس دو قومی نظریہ کی مخالفت کی یہ بات کر رہے ہیں کہ بھی ہندوؤں اور مسلمانوں کو الگ کیا، بات سمپل سی ہے کہ مشرقی پاکستان کا پاکستان کی تخلیق میں سب سے بڑا رول تھا۔ یہ تاریخ ہے جسے کوئی جو ہے جھٹلا نہیں سکتا، نظر انداز نہیں کر سکتا۔ اس دو قومی نظریے کے ساتھ ہم نے مسلم کی بنیاد پر کیا کیا کہ مار مار کے ہم نے علیحدہ کر دیا۔ تو کیا یہ دو قومی نظریہ مشرقی پاکستان اور مغربی پاکستان کو جوڑ کے رکھنے کے قابل تھا؟ کہ بھئی آپ کا اگر ایک نظریہ ہے کہ مسلمان قوموں کے لوگوں کے لیے آپ نے ایک مملکت حاصل کی، اس کا انجام تو دیکھیے کہ کیا آپ مسلم
جو ہے نظریے کے اوپر چل رہے تھے تو مشرقی پاکستان کی علیحدگی کیسے ہو گئی؟ کیا وہ دو قومی نظریے کے اندر اتنی طاقت اور قوت نہیں تھی کہ وہ جو ہے دونوں حصوں کو ملک کے وہ سنبھال سکتا؟ یہ باتیں بالکل ایکسپلائٹ کرنے کے لیے کی جاتی ہیں اور یہ جو ہے بالکل ریٹرک ہو چکا ہوا ہے. یہ ان چیزوں کا جواب دیں کہ اگر دو قومی نظریہ اتنا مضبوط تھا تو آج بنگلہ دیش کیسے علیحدہ ہوا اور آپ سے زیادہ ترقی کے منازل طے کر رہا نہیں ہے؟ پر دیکھیں نا اپنا شاہین قریشی صاحب، دیکھیں جو بات جنرل صاحب کہہ رہے ہیں وہ کہہ رہے ہیں کہ مسلم ایز اے نیشن، مسلم ایز اے نیشن مطلب ہے عرب لوگ ہیں وہ مسلم ایز اے نیشن، ان کی اپنی نیشن ہے، وہ اپنا افغانستان جو ہے ایک مسلم کنٹری ہے، ان کی اپنی ایک نیشن اسٹیٹ ہے، ملائیشیا ہے، انڈونیشیا ہے، ترکی ہے. یہ نیشن کا جو مسلم نیشن کا تصور ہے اس کو آپ کس طرح دیکھتے ہیں؟ دیکھیے مسلم نیشن کا جو ہے کوئی ایسا کانسیپٹ ہے نہیں ہے. اگر آپ ایون مڈل ایسٹ کو ایک لفظ کہیں گے نا کہ مڈل ایسٹ ایک خطہ ہے، مڈل ایسٹ کے جتنے ممالک ہیں ان کے اندر ایون سوشلسٹ لیبیا بھی تھا. اور اسی طرح جب آپ جنرلائز کرتے ہوئے ٹرکی کو کہہ دیں گے، ٹرکی کی ہسٹری اٹھا کے دیکھ لیں کہ ٹرکی کے اندر کون سا مسلم نیشن ہے؟ بھائی وہ تو سیکولرزم کے مصطفیٰ کمال اتاترک کی تھیوری پہ چلتے ہیں اور آج اردگان جو ہے پھر دوبارہ واپسی پہ ان کے جو ہے مزار پہ جانا شروع ہو گئے ہیں کہ بھئی سوسائٹی نہیں اس طرح لے سکتی. یہ بہت ایبسٹریکٹ بات ہے. ہمارا تو تہذیبی طور پہ ہم الگ ہیں. تہذیبی طور پر ہم جو ہیں سندھ کی تہذیب کے اندر جو ہے بر صغیر کے لوگ ہیں اور ہماری تاریخ 5,500 سال پرانی ہے. اور اس کو اگر مصنوعی طور پر ریٹرک کے طور پر اور کسی حقائق کے برعکس آپ ہمارے تانے بانے مڈل ایسٹ میں جوڑ دیں جو خود مختلف النوع قسم کے جو ہیں سوچیں اور نظریات رکھنے والے لوگ ہیں، کوئی ایسی جو ہے نیشنز نہیں ہوتی. یہ مصنوعی طور پر ریٹرک یوز ہوتا ہے، اسرائیل میں بھی یوز ہوتا ہے یہودیوں کی سرزمین، لیکن یہ دیکھیے سارا ریجیکٹ ہو چکا ہے. یورپ کے اندر کوئی نہیں مانتا کہ کرسچن سوسائٹی ہے، بڑی کرسچن پارٹیاں ہوتی تھی ایک دور میں، لیکن آج اگر ماڈرن اس میں آپ جائیں گے تو پاکستان کا مستقبل سیکولر پاکستان کے اندر ہے. آج مسلم تھیوری کی بجائے ڈیفینسیو اور گارڈڈ ہونے کی بجائے اور دفاع میں جانے کی بجائے پاکستان کے 73 سال کے تاریخی تجزیہ کریں کہ جب بھی آپ دیکھیں گے کہ جب مذہب کو لایا گیا بیچ میں، وہ جمہوریت کو روکنے کے لیے لایا گیا. جب بھی مذہب کو لایا گیا، دیکھیے پی این اے کی تحریک نظام مصطفیٰ کی تحریک تھی، اس کا انجام جو ہے منتج ہوئی وہ ضیاء الحق کے ماشاء اللہ میں، اور جتنے اسلام کے دعوے دار تھے وہ جا کر پروفیسر غفور صاحب کی شکل میں وہ جا کر ان کی کابینہ میں ماشاء اللہ کے بیٹھ گئے. تو کہنے کا مقصد ہے کہ آج تک پاکستان کا بھی اگر معروضی طور پہ آپ دیکھ لیں، جتنی اسلام کی بنیاد پر اسلامی سیاسی جماعتیں ہیں ان کے پاس کوئی منشور نہیں ہے، کوئی اقتصادی پلان نہیں ہے، کوئی سوشل آرڈر نہیں ہے. یہ ریٹرک لوگوں کو، لیکن یہ ریٹرک صرف اسلامی اپنا جو پولیٹیکل پارٹیز ہیں، وہ جنرل امجد شعیب صاحب نے تو ان کو خود اپنے اس ویڈیو میں کہا ہے کہ وہ صحیح نہیں ہے اور لوگوں نے اسلام کی صحیح وہ نہیں کیے. لیکن یہ ریٹائرڈ جنرل صاحب جو ہیں یہ کیوں اتنے اپنا لگے ہوئے ان چیزوں میں کہ اپنا اسلام اور ٹو نیشن تھیوری اور پھر جو ہے یہ اپنا جناح صاحب کا پاکستان اور جو ہے ریلیجس اسٹیٹ، یہ ساری چیزیں کیوں جنرل صاحب یہ کر رہے ہیں؟ کہ یہی جو ہیں جنرل صاحب بڑے تبدیلی کے ایجنڈے پہ، جس طرح اسی ویڈیو میں پہلی میں انہوں نے سیاستدانوں کو کرپٹ سیاستدان کہا، لیکن وہ جو جرنیل جو ہیں جو کرپشن کر کے جن کے پیسے بھی فوج والوں نے واپس لے کے بہرحال معاف کر دیا یا باہر بیٹھے ہوئے ہیں، تو جو شخص سچائی کے ساتھ، دیانتداری کے ساتھ، انٹلیکچوئل آنیسٹی کے ساتھ بات نہیں کر سکتا اور وہ یہ جواب نہیں دے سکتا کہ وہ تو عز و منتشا والا یہ جو گروپ ہے کہ جب تبدیلی سرکار آئی تو ان لوگوں نے اس کے لیے کتنا کام کیا اور کتنی بغلیں بجائیں، تو آج کیا وہ اس کی ذمہ داری لیں گے؟ آج یہ اس کی ذمہ داری سے بچ کے بھاگ رہے ہیں. انٹلیکچوئل آنیسٹی تو یہ ہوتی کہ جو آپ جس ایجنڈے پہ کام کر رہے تھے وہ ایکسپیریمنٹ پاکستان کے اندر ناکام ہو چکا ہے. اب آپ جو ہے جس طرح وہ سوئچ اوور کر رہے ہیں کہ مدینے کی ریاست لے آئے ہیں تبدیلی اور انصاف کے بعد، یہ بھی جو ہے اسی طرح کے. لیکن اب شاہین قریشی صاحب ایک دوسری بات، اب جو 60s 70s 80s کی حد تک جو ایک لائن ہوتی تھی جس میں پاکستان پیپلز پارٹی، عوامی نیشنل پارٹی
پختونخوا میں بلوچ نیشنلسٹ پارٹیاں، سندھ کی نیشنلسٹ پارٹیاں، یہ جو تھی ایک سیکولر اور ایک قومیتوں کے اس پہ حقوق پہ چلنے والے پاکستان کی بات کرتی تھی، لیکن اب لگتا ہے کہ وہ شاید نظریاتی لائن اس طرح بالکل کلیئر نہیں ہے. اب تو شاید مسلم لیگ نون، تحریک انصاف اور پاکستان پیپلز پارٹی جس طرح کا پاکستان چاہتی ہے اس میں کوئی زیادہ فرق نہیں ہے. دیکھیے، بات درست ہے کہ جو ان کی منشور سے لے کر اور بعد میں جو سیاسی عمل اور اظہاریہ ہے اس کے اندر اگر آپ دیکھتے ہیں تو وہ کلیئرٹی نہیں ہے، یہ ڈیفینسو ہیں اور اس کے اندر معذرت خواہانہ انداز ہے. جبکہ آپ افراد سے بات کرتے ہیں تو وہاں پر بہت ریزالوڈ سیکولر لوگ بھی ہیں. وہاں فرد اللہ بابر جیسے لوگ پیپلز پارٹی میں ملیں گے تو تاج حیدر صاحب جیسے لوگ بھی ملیں گے. تو لیکن یہ ہے کہ ہوا یہ ضرور ہے کہ پاکستان میں پی این اے کے دور کے بعد سے یہ معاملات اتنے آگے لے جائے گئے مذہب کو بطور ویپن. آج کیا نہیں یوز ہو رہا، یہ تحریک لبیک جو نکال دی گئی ہے تو آپ دیکھیے کہ کراچی کے ایک حلقے میں دوسرے نمبر پر آتی ہے اور پی ٹی آئی تیسرے نمبر پر اور این کیو ایم چوتھے نمبر پہ چلی گئی ہے. یہ جو حالیہ ضمنی الیکشن ہوا ہے جی ملیر پی ایس 88 کا. جی تو کہنے کا مقصد یہ ہے کہ آج بھی بدل کر ان کا لباس مختلف سیکٹس میں کیا جا رہا ہے. مطلب میں تو بالکل اوپنلی آبجیکٹیولی رائے دوں گا کہ آج بھی مسلم لیگ نون جو ہے اہل حدیث کی بنیاد پر ان کے ووٹ لینے کے لیے انہوں نے سینٹ کا ایک ٹکٹ دیا ہے. اگرچہ ان کا استدلال تو یہی ہوگا کہ بھئی وہ جمہوریت. بڑی مہربانی شاہین قریشی صاحب، آپ نے ہمیں جوائن کیا، آپ کی بڑی مہربانی، آپ سے ہم سے بات کی. ناظرین وقف ووٹو تو وقفے کا موٹی جی پروگرام کرتے ہوئے دمتا سنگر رہے جو. ویلکم بیک ناظرین. اچھا پروگرام جو سلسلے کے اگتے ودایوں گفتگو کروں تھا جکا ہے ریٹائرڈ جنرل امجد شعیب صاحب پران جکا ملک کے معروف اسکالر ڈاکٹر پرویز ہودبائی کے خلاف جکا ویڈیو جاری کی وئی ہے. ان ویڈیو جا جے مختلف معاملہ ہیں ان میں جے نقطہ اتھاریا ویا ان نقطن میں خاص طرح پاکستان جے نظریاتی بنیادن ہکڑی مسلم قوم جے تصور ٹو نیشن تھیری ان کے بارے میں جکا گفتگو کی وئی ہے. ان تے گفتگو کرنے لائے اساں رابطو کیا ہے ملک کے معروف تجزیہ نگار ایڈوکیٹ شہاب اوستو صاحب سان. شہاب اوستو صاحب السلام علیکم. شہاب اوستو صاحب کیئں تھا ॾिसो ہی جکا نظریاتی بنیادن جی ڳالहि आहे त پاکستان ٹو نیشن تھیری مسلم نیشن کے بنیاد تے ٹھہیو پاکستان جا اوے اساس ہیں جے اوے ہٹی وینا تو پاکستان خدا نخواستہ پاکستان لے مسئلو تھی دو. کئی نئی گال تو کونے یہ جڑے پاکستان ٹھہرو ہوئے ان کے فوراً ہی بعد یہ بیانیو جے ہندوستان میں اصل دوست آیا ہوا چھاکان تو ان وقت میں ہتے جے بھی قومیتوں ہوئیں خاص طور سے بنگالی نیشنلزم جیتا ہوئی وہ ان وقت بھی کافی مضبوط ہوئی. سندھ پاکستان میں جو وحدتوں ہوئیں ان سبھی کی شناخت ہوئی وہ صدن کا ہوئیں. ان وقت کی لیڈرشپ بھی کافی سگاری ہوئی. ہتے سائیں جی ایم صد ہوئے اڈے مجیب الرحمان سہروردی جا لیڈر ہویا. ایون پنجاب میں بھی لیفٹسٹ جیکے ہویا انہوں پنجابی شناخت جیکا ہے. ایون سکندر حیات جو یونینسٹ پارٹی جو چگو مقصود آخر وقت تائیں جناح صاحب ابھی پنجاب میں انٹرفیئر کرن نہ ڈنو ہے. انہوں پنجاب کے مکمل طور سے پانچے قبضے میں رکھو بلکہ انہوں سکھن سے گڈجی حکومت ٹھائی. مسلم لیگ کے تو 1946 کی الیکشن تائیں جو سو گھروں نہ ڈنو. سو یہ تاریخ جو حصہ ہے. تاکہ طریقے سے باچا خان ہوئے کے پی میں ویڈے بروچن میں بھی ان وقت میں بھی جو سو وڈا وڈا لیڈرز ہوا جن کے انہوں بعد میں مارو. سو سندھ میں بلوچستان میں کے پی میں بنگال میں ان وقت کی جو لیڈرشپ ہوئی وہ کافی سجاگ ہوئی. تو یہ سب ڈسندے ان وقت سوائے ان بیانی کے جو کچھ کو نہ ہو تو پاکستان میں جا بھی یہ وحدتوں ہیں بھی قومیتوں ہیں
उन्हनि जी का शनाख़्त कोन्हे। हाणे सभु जेको आहे सो ख़तमु थी विया, उहो हज़ारनि सालनि जी माना त हिकिड़ी नंढड़ी मीगर अक़लियत इहा सॼी पंहिंजो पाकिस्तान जे अंदरि इहा नज़रियाती जेका बुनियाद आहिनि, जंहिंखे चयो वञे थो नज़रियाती बुनियाद, उहो हिकिड़े मीगर अक़लियत जेका हिंदुस्तान में लॾे आई उन्हनि जी पंहिंजो कयल आहे। न, उन्हनि जी इन करे मां चवंदुसि जो उन्हनि खे उन वक़्त में वागू जेको हुयो मुल्क जो शुरूआती सालनि में, त जेके उतां आया हुया लियाकत अली ख़ान समेत इंडियन सिविल सर्विस जा जेके माण्हू हुया, उहे ब्यूरोक्रेसी जो वॾो तमामु वॾो हिकिड़ो लॾो हुयो जेको उतां आयो हुयो। ऐं जेके शुरू जा इंडस्ट्रियलिस्ट बि हुया नंढा वॾा, उहे बि उतां ई आया हुया। ऐं लियाकत अली ख़ान पहिरें ॾींहं खां वठी हुनखे ख़बर हुई त हिन मुल्क में जेको लॾो हिंदुस्तान मां आयो आहे उनजो मुस्तक़बिल एतिरो जेको आहे सो मुनवर कोन्हे, छाकाणि त हिते जेके क़ौमियतूं आहिनि उहे पंहिंजे हक़नि लाइ वड़नि थियूं। तंहिंजे करे तव्हां ॾिसो त शुरू खां वठी जेको हमिलो हुयो उहो शुरूआत थी बंगालियुनि खां, जंहिंमें जिन्ना साहब वञी तक़रीर कई हुते ढाका यूनिवर्सिटी में। हुते हुन जेको पर जिन्ना साहब जे बारे में त इहो तस्वर आहे त जिन्ना साहब सेक्युलर हुयो ऐं जिन्ना साहब जेको सॼी जेका ब्रिटिश दौर में जेका सॼी जेका पंहिंजी लाइन रखी उहा इहा रखी त नंढनि सूबनि खे ऐं उन्हनि खे जेको आहे का बि जेका अक्सरियत आहे उहा डोमिनेट न करे। ॾिसो, जेका जिन्ना साहब जी सियासत हुई हिंदुस्तान मुतहदा हिंदुस्तान में, उन में त उहो अक़लियतुनि जो तमामु वॾो लीडर हुयो ऐं हमेशह अक़लियतुनि जे हवाले सां जेको काफ़ी सख़्तु स्टैंड वठंदो रहियो। इवन जॾहिं बंगाल ऐं पंजाब जी जेका थी हुई विरासत, उन में बि हुन कोशिशि कई हुई त अक़लियतुनि खे वधीक सीटियूं मिलनि। तो इन वक़्तु सूरताल जेका हाणे आहे उहा उन वक़्त खां इन करे मुख़्तलिफ़ कोन्हे जो जेको लॾो उन वक़्तु हुयो, उन लॾे खे बाद में वरी पोइ मिलिट्री स्टैब्लिशमेंट इन बयानीअ खे 1 यूनिट में बाक़ाइदे हिकिड़ो कानून ऐं आइन जी सूरत में पाकिस्तान जे मथां मुसलित कयो। 1 यूनिट दरअसल सिर्फ़ु हिकिड़ो सियासी ऐं हिकिड़ो कानूनी अमल न हुयो, हिकिड़ो सकाफ़ती ऐं हिकिड़ो जेको आहे सो तव्हांजो मुआशरती जेको आहे सो हिकिड़ो वॾो हमिलो हुयो जेको हिननि सभिनी क़ौमियतुनि ते कयो वियो। उन्हनि जी शनाख़्त खे ख़तमु करण जी हिकिड़ी आइनी ऐं कानूनी कोशिशि कई वई। पर चयो इहो वेंदो आहे त अयूब जो पाकिस्तान सेक्युलर पाकिस्तान हो। न, ॾिसो, सेक्युलरिज़म जो हिकिड़ो वरी ॿियो रुख़ आहे। सेक्युलरिज़म जेका उन वक़्त में हिननि खे स्पूट पई करे उहा सेक्युलरिज़म हुई, छाकाणि त उन वक़्त में सोवियत यूनियन जो जेको उभार हुयो ऐं जेका चाइना में इनकलाब आयो हुयो ऐं ॾखण एशिया में जेको आहे सो बि उनजा तमामु घणा असर हुया ऐं ख़ासि तौर ते वियतनाम वॉर खां पोइ इहो पूरो ख़ितो जेको आहे सो उते कम्युनिज़म जेका ही उहा हुनखे पाकिस्तान हिकिड़ो ग़ैर मज़हबी या हिकिड़ो ला मज़हबी हिकिड़ी तहरीक जे तौर ते उभारियो वियो। ऐं उन में अमेरिकन जेका इंडॉक्ट्रिनेशन हुई उहा बि इहा ई हुई त असां जेको आहे सो सेक्युलर आहियूं, पर असां कंहिं ख़ासि जेको आहे सो मज़हबी नज़रिए जे जा मुख़ालिफ़ न आहियूं। तो हिन में कोई शक कोन्हे त अयूब ख़ान, छाकाणि त उहो ब्रिटिश ट्रेडिशन्स जो पैदा थियल हुयो ऐं उन वक़्त में कादियानी मूवमेंट और अहिड़े क़िस्म जूं मूवमेंट्स पाकिस्तान में हलनि पियूं, तंहिंजे करे उहे इस्टेब्लिशमेंट खे सूट न पियो करे ऐं नओं मुल्क ठहियो हुयो। ऐं इन में ज़ाहिरा उहो ई हिकिड़ो तरीक़ो हुयो त सेक्युलर वैल्यूज़ खे ई जेको आहे सो सम्झनि पिया त असांखे इस्तेमालु करिणो आहे। अॼु जे दौर में छो इहा ज़रूरत महसूस थिए थी त जनरल रिटायर्ड जनरल जेके आहिनि इन तरह जा मामला खणी वेहनि ऐं मुल्क जे मारूफ़ स्कॉलर्स सां ईअं छो थो थिए? डॉक्टर परवेज़ हुदबाई जे बारे में इहो थो थिए, कॾहिं डॉक्टर अब्दुल सलाम साहब खे जेको आहे हिकिड़ो ठपो हणी जेको आहे उनखे जीअं कयो वियो, डॉक्टर अब्दुल क़दीर ख़ान सां कयो वियो, हिकिड़ो इक़्तिसादी माहिर जेको आहे पंहिंजो इमरान ख़ान साहब पंहिंजे हिन में शामिलु करणु पिया चाहियो, त उन वक़्तु इहो थियो। त इहो छो थो थिए त जेके स्कॉलर आहिनि, वॾा वॾा दिमाग़ आहिनि, उन्हनि जे बारे में ईअं छो थो थिए? ॾिसो, हिननि जी का हिकिड़ी लाइन कोन्हे। जनरल साहब फरमाए थो त जेको मोहसिन पाकिस्तान आहे अब्दुल क़दीर ख़ान, जीअं तव्हां वीडियो में ॿुधंदव, उनखे कोठे थो मोहसिन पाकिस्तान,
पर जॾहिं पाण फ़ौज में हुयो साईं जन, जॾहिं पाण फ़ौज में हुया ऐं मुशरफ जा राय रास्त हुया, दस्त रास्त हुया, त उन वक़्तु जेको हशर थियो हुयो मोहसिन पाकिस्तान सां, जेको मुशरफ उन सां ताज़ी कई हुई ऐं उनखे सॼी दुनिया में हिकिड़ो यानी न्यूक्लियर टेक्नोलॉजीअ खे चोरी करे दुनिया में विकिरणु, लिबिया, ईरान, मुख़्तलिफ़ मुल्कनि में जेको चोरी करे जहाज़नि में विझी जेको हितां इहो यूरेनियम खणी वञण जो जेको इल्ज़ाम हुयो ऐं उन वीचारे खे ओपनली विहारे हुन खां माफ़ियूं वठायूं वयूं। उन वक़्तु जनरल साहब जो कॉन्शियस जेको आहे सो एतिरो शायदि ब्रेक न पियो करे जो पंहिंजे जनरल खे चयो विया त भई हे मोहसिन पाकिस्तान आहे, तूं हिनखे छो थो बेइज़्ज़तो करे। हाणे ख़बर न आहे भई छो अचो एतिरो सूर जाॻियो आहे। ॿी ॻाल्हि इहा त उहो मोहसिन पाकिस्तान त अञा ताईं नज़रबंद आहे, अञा ताईं हुनजी चोरपुर ते जेको आहे सो पाबंदी आहे, मुल्क खां ॿाहिरि कोन थो वञी सघे। हुनजी अञा बि जेका वफ़ादारी आहे, जेका हुबुल वतनी आहे, उहा अञा ताईं जेको आहे सो उहा मुश्तबा आहे। तो हाणे छा आहे त उहो ज़मानो हुयो जॾहिं वॉर ऑन टेरर हले पई, पाकिस्तान जेको आहे सो अंदरि तमामु घणो फोकस हुयो, प्रेशर हुयो दुनिया जे, ख़ासि तौर ते वेस्टर्न मुल्कनि जे, त हिननि उहो कढी हुन मसइले पाकिस्तान खे रदाए पाकिस्तान बणाए छॾियो। हाणे वरी जेको आहे सो सूरत इन करे मुख़्तलिफ़ थी वई आहे जो हाणे पंजाब जे अंदरि डेमोक्रेटिक स्ट्रगल पैदा थी आहे। पंजाब जा जेके तज़ाद आहिनि उहे हाणे अहिड़ो रुख अख़्तियार करे विया आहिनि जंहिंमें एस्टेब्लिशमेंट जे लाइ वरी हिकिड़ो मसइलो थी पियो आहे त कहिड़े तरीक़े सां असां मज़हबियत खे ऐं मुस्लमानियत खे जेको आहे सो वरी उभारियूं त जीअं इहो जेको पुराणो तरीक़ो हुयो पाकिस्तान। पर पंजाब जे अंदरि जेका सियासी तरह ते ॿ वॾियूं जेके ध्रुव हिन वक़्तु मौजूदु आहिनि, उन्हनि में हिकिड़ी पंहिंजो पाकिस्तान मुस्लिम लीग नून ऐं ॿी आहे पाकिस्तान तहरीक इंसाफ़। मुंहिंजे ख़्याल में त ॿई जेके आहिनि पाकिस्तान आइडियोलॉजी ऑफ पाकिस्तान जो जेको तस्वुरु आहे ऐं उस मुस्लिम उम्मा जो जेको तस्वुरु आहे ऐं इस्लामी रियासत जो जेको तस्वुरु आहे, मुंहिंजे ख़्याल में त उहे ॿई धुरियूं उन में बिलीव कनि थियूं। बिलीव तव्हांखे खणी पुछंदो त कंदा जेके बि पॉलिटिशियन्स आहिनि, पर मूंखे तव्हां ॿुधायो त अमली तौर ते नवाज़ शरीफ़ भला हिंदुस्तान सां तालुकात छो को ठीकु करणु चाहे। अमली तौर ते हिंदुस्तान हिन वक़्तु नवाज़ शरीफ़ साहब जेको हिन वक़्तु जेका हुनजी स्टैंड आहे या जेका हुनजी पार्टी जी स्टैंड आहे, उहा मां नथो सम्झां त उहा जेको आहे सो दोस्ताना वारे दौर जी मुस्लिम लीग जी पार्टी जी स्टैंड आहे। हाणे नवाज़ शरीफ़ इहो त कोई बि न चवंदो त पाकिस्तान जेको आहे सो हिकिड़ो इस्लामिक कंट्री न आहे, पर इस्लामी मुल्क हुजणु ॿी ॻाल्हि आहे ऐं पाकिस्तान खे हिकिड़ो तव्हां जेको आहे सो थियोक्रेसी बणाए छॾियो, हिकिड़ो अहिड़ो मुल्क बणाए छॾियो जेको बुनियाद परस्त मज़हबी मुल्क थी वञे, जंहिंमें कंहिं बि अक़लियत खे जा जेके शहरी हक़ आहिनि उनजो को तहफ़ुज़ न हुजे। इहे सभु जमहूरी जेके तक़ाज़ा आहिनि या जेके आइनी तक़ाज़ा आहिनि, हिन वक़्तु तव्हां ॾिसो त जेका इहा मुलायत आहे या जेको इहो बयानियो आहे, उनखे जेको वञे पियो वॾो धकु लॻो आहे या लॻंदो, उहो लॻंदो जमहूरी ऐं आइनी जदोजहद में। तव्हां ॾिसो त हिननि लश्कर जेको हिननि पैदा कयो, जेको कादरी साहब वारी जेका इहा ओचितो जेका हिकिड़ी पार्टी पैदा कई वई ऐं सिंध में खादिम रिज़वी वारी TLP, खादिम रिज़वी वारी। हाणे TLP मूंखे ॿुधायो त इहा किथां पैदा थी आहे, हिन जा केरु पैदा करण वारा आहिनि। तो जॾहिं MQM जी ज़रूरत हुई जमात इस्लामी खे ख़तमु करण लाइ त एस्टेब्लिशमेंट MQM पैदा करे छॾी, वक़्तु जमात इस्लामी जेको आहे हुनजे ख़िलाफ़ थी वई विया करे। हाणे वरी छाकाणि त डेमोक्रेटिक स्ट्रगल तव्हां जेकॾहिं उहो दौर स्टडी कयो त MQM सेक्युलर हुई पर डेमोक्रेटिक न हुई। ऐं हाणे जेके मज़हबी पार्टियूं आहिनि जेके डेमोक्रेटिक आहिनि, उहे भली सेक्युलर न आहिनि पर उहे डेमोक्रेटिक आहिनि। मौलाना फज़लुर रहमान जेको आहे सो सिधो सो डेमोक्रेसी ऐं कॉन्स्टिट्यूशनलिज़म जी ॻाल्हि थो करे, त हिननि खे हाणे मजबूरनि वरी हिकिड़ो ॿियो क्लास पैदा करणो पियो जेके न सिर्फ़ु न सेक्युलर आहिनि न वरी डेमोक्रेटिक आहिनि। तो हिननि खे मुख़्तलिफ़ वक़्तनि में इहे मोहरा जेके आहिनि पैदा करण जी ज़रूरत पई थी। हाणे जेको हे सॼो जेका मलाइन करण वारी जेका हिकिड़ी कोशिशि थी रही आहे, जंहिंमें जेके इनलाइटेंड क्लासिस आहिनि, जेके रोशन ख़्याल माण्हू आहिनि, जेके बैन अल-अक़वामियत में यकीन था रखनि, जेके जमहूरियत में यकीन था रखनि, जेके साइंसिस में यकीन था रखनि, उहे सभई जा सभई डायरेक्टली इनडायरेक्टली इन सोच खे या जेका
जेको यूनिटरी जेका बुनियाद परस्ती वारी सोच आहे उनखे कंहिं न कंहिं तरीक़े सां कमज़ोर था कनि। हिन वक़्तु मां सम्झां थो त पाकिस्तान हिकिड़े अहिड़े दौर में दाख़िल थियो आहे जंहिंमें हिकिड़ी ख़ुशआइंद तब्दीली इहा थी आहे त जेके रिवायती तौर ते इस्टेब्लिशमेंट जूं फंडामेंटलिस्ट पार्टियूं बि हुयूं जंहिंमें जमीयत उलमा इस्लाम ख़ासि तौर ते शामिल आहे उन्हनि जो रुख़ बि हाणे तब्दील थियो आहे। उहे हाणे वधीक टॉलरेंट आहिनि घटि में घटि सियासी लिहाज़ खां ऐं डेमोक्रेटिक स्ट्रगल में जेको आहे उन्हनि जो तमामु वॾो हिकिड़ो रोल पैदा थियो। वॾी महिरबानी ओस्तो साहब, ईंदड़ कोशिशि कंदासूं त हिन मामले ते तव्हां सां ईंदड़ ॾींहंनि में बि वरी गुफ़्तगू करे सघूं। नाज़रीन, गुफ़्तगू तव्हां ॿुधी मुल्क जे मारूफ़ तजनिगार एडवोकेट शाह ओस्तो साहब जी गुफ़्तगू बि तव्हां ते पहुचाईसूं। डॉक्टर परवेज़ हुदबाई यकीनी तौर ते पाकिस्तान जो हिकिड़ो तमामु वॾो स्कॉलर आहे ऐं उनखे कंहिं बि रिटायर्ड जनरल या कंहिं खां मुहिबुल वतनी जो या इन तरह जे ॿिए सर्टिफिकेट जी ज़रूरत न आहे। तंहिं करे अहिड़ियूं जेके कोशिशूं थियनि थियूं ऐं अहिड़ियूं तरह जेके वीडियोज़ अचनि थियूं उन सां पाकिस्तान जे अंदरि हिकिड़ी बेचैनी ऐं पंहिंजो हिकिड़ी इनसिक्योरिटी पैदा थिए थी। माण्हुनि खे इन तरह सां जेको आहे हिकिड़ा रिटायर माण्हू जेके आहिनि अची डिक्टेट कराइनि त ऐं उहे हिकिड़ी नज़रियाती लाइननि जे बारे में ईअं वेही ॻाल्हाइनि ऐं ॿियनि खे जेको चवनि त उहे राह जा ऐं करप्ट पॉलिटिशियन ऐं राह सां इन तरह जा जेके आहिनि जेको लोडेड जेके वर्ड जेके इन वीडियो में इस्तेमालु कया विया आहिनि मुंहिंजे ख़्याल में त इहा रविश जेका आहे उहो पाकिस्तान जे लाइ, पाकिस्तान जे समाज जे लाइ, पाकिस्तान जे पॉलिटिकल डिस्कोर्स लाइ का चङी न आहे। नाज़रीन, इन सां गॾु प्रोग्राम जो वक़्तु पूरो थिए थो। पंहिंजे मेज़बान फयाज़ नाश खे इजाज़त सदाई गॾु।